बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वर्ड डे 3 हम और से बुझ तरगलम कना दजे की मिसाल के ज उस की उर्दू लिखन को दा खुद इंग्लिश लिखन दी कना उस इंग्लिश लिखन जे कुम जिना शुरू कोम दी वो जे उर्दू तो वोड म उर्दू लिखन को म दजे की एंटर व उर्दू लिखन जे दी जिना शुरू शी असर न शुरू शी वो जिकले जे असर न शुरू कोम यो पछी बंद क्लिक कोम दा बंद क्लिक कोम सेदा कना दजे की क्लिक को कोम मिसाल लिखन दे शुरू उस मोले से बुआ पुख्तना पैदा की मिसाल के दलता जी उर्दू लिखन कोम जदिना क्लिक लरे कोम जे पता गाज बंद खपल भी जे लिखम च आर्ट शेप सही कना दजे की इंग्लिश लिखन कोम कना उर्दू लिखन त जवड़म कना उस उर्दू लिखन त जवड़म उर्दू लिखन दिस ने की जे असर त लड़शी त बदी जे कम सीधा का सर लो त ने लिखन का मिसाल के द एंटर हुआ है मिसाल की बे उस दजे को वाला मिसाल की एंटर हुआ है सही कना उस बदा निशान दी तरफ तक हम द निशान बंदम की कना लिखन द उर्दू लिखन बस बे अगर जरूरत पूरे पुख्तना पैदा की पूरे उर्दू लिखन खुद दिस नाम करे रची द निशान दी तरफ तक लिखन द दी सेट खुद दी डेर जरूरत है उस गुरे है मोने से जब वो उर्दू लिखन शुरू करो कना जल्दी इंग्लिश युटा के उर्दू के खुद इंग्लिश युटा के रची कना जल्दी इंग्लिश टकी तो वो खत्म संग इंग्लिश टकी तो स्पेस बोलो आल्ट शिफ्ट इंग्लिश टकी खास ना बैल गुरे इंग्लिश टकी दी ना गुरे दा लिखन मको जल्दी कम चाहिए हमारे मतलब जी लिखा उस ब्याज लिखम जब ब्या उर्दू टकी शुरू उर्दू टकी गुरे अटुला ही सब गार्ड मिनी गार्ड वर्ड रची कना नो कशिर तो पदी बंद क्लिना कोर की होतो वाला लिखन बटुल गार्ड वर्ड तब युवा नाम नश लिखे लका जो उस लिखम कना औ कदा के दा के ब्या कदा इंग्लिश मांस के लिखे औ बे सही है अब उस गुरे दजे के लिखो कना उस मोने से जिस जरोगलम कना एंटर मु वालो शिकला में एंटर वो लिखन मरी तरफ तक जो लिखमा चे ये मतलब ये सैमसंग मोबाइल है उस लेट सपोज द उर्दू मोटी कीबोर्ड उर्दू वाला खराब ऐसे का उर्दू गड़ा और लिखम दा मोबाइल कलो ये उस लिखम सैमसंग कना सैमसंग वो इंग्लिश लिखम कना आर शेप मोबाइल स्पेस आसे करो पूरे सैमसंग मिसाल के सैमसंग मोबाइल है मोबाइल में जो मिसाल की पगा के लिखमा उस उर्दू के उस मोबाइल से लिखमा हम मोबाइल दा टूल मिसाल के शेष हो गाडर उस गुरे च आगा दो वालो मिसाल के मोले से दिजी के लिखन लरकम लेंज दिज तसम परजेता एंटर वायम उर्दू लिखन दी उस पर जीवन ने क्लिक करो दादन दर्शी पर जीवन मुझे क्लिक को उस मोले से गुरा जो उस उर्दू के लिखमा चाहिए वो में लिख लो कना स्पेस आर्ट शेप सैमसंग उस ब्या उर्दू पर जिकना से उर्दू बाइज उस ब्या बदल जिक्र ब्या मिसाल के आर्ट शेप आओ गुरा अलिकल पप्पल जे बन मरो सही कना दा मसला डेरा पिखी दा दुमरा सख्त मसला दा मिसाल के डेरा खलक द पे शो हो दा उस इंग्लिश लिखन ज څنګه हो द दरेज यमु चुकली दरी दा मसला ورته पिखशी पूर वर्ड के चकला लिखन के बस पदी बन पुइन शी बिल्कुल इंग्लिश बस उर्दू लिखन प्रीग दे के ये च बस आसम न लिखल की प्रीग दे हा मसला कुम जे की दसे की सही दा कना दिज द जरूरी दा सही दा मोले से दा बंदम पुइश पदी बंदम पुइश वे दिज की मोले से दा एंटर जोयम बल पिष्टसम खपल इंग्लिश जुबान तवडम او زين लिखन د خپل سر نه کیږي راته صحیح شمولې صاحب زور دي کې لیکم زه ډېر نه مې لیکم زه لیکم مکنه اول لیکم مثال کې کلیم الله صحیح نه مولې صاحب کلیم الله بیا لیکم مثال کې واجب الله سمجھے تو نه مخکې ولې نصرت الله مثال کې دا مولې کله صحیح ده کنه انټر بیا لیکم واجب الله एंटर बया लिखम मिसाल के नजीफुल्लाह सही शो कना दा ने में मोले कर जोज दी के एम द ने लक साइज गट कोम मिसाल करता सही शो मोले से जे मच द ने मिच कुम दी सॉर्ट बाय सिस्टम मोले से दजी के सॉर्ट बाय बंद बकले को की कना नो सॉरी सॉर्ट बाय दी त ने दजी ता सॉर्ट बाय तो रोगलमा जे मच गुरे दा उस टिक्स निकल दी नंबर दी का तारीख का छी दे दागा लिखल दी कना नचली करी भी टेक्स्ट का नंबर भी बच्ची बंद बकले के मोले से पर नंबर का डेट भी पर तारीख बंद बकले के होस दे के मुसा नंबर दी जैन चदा दी असेंडिंग मतलब आगा नमा एच शुरू की याद अवाल रश बे दागा नमा शुरू शी बिन शुरू की याना में दरोश दी त मंगना माखल असेंडिंग ओके हो या उदगरे ए खो नष्ट कना खो बीम नष्ट सिम नष्ट बिया सी डी ई खो के दा कना के पस बे छी दा मोले से एन बे छी दा एन और बे आखिरी छी ना मुसा डब्ल्यू पे तरतीब मुसा का ए वाला मत गरी खो एक बी वाला वर को से खो आशतना मुसरा दिते च मुसरा एसेंड उजी के नंबर लिख मिसाल के मोले से दलते जरोगलम वर्ट जल्दी कमा छे मिसाल के गली कमा 100 एंड 90 एंड 2 और 40 एंटर 50 एंटर 80 एंटर 30 एंटर
70 انټر 60 مې لیکلی ده نه 60 انټر 10 انټر 20 دا مې ډېره ولیکلې که نه اوس دلته زه راغلم دا مې سلیکټ کړو دلته به راشئ 5 منټ دلته راغلم مثال کې دلته مې راغلم مثال کې دلته به راشئ سورټ بای ون به کلیک وکړئ چې دي نمبر دي ګورئ خپله بدل شي ځین چې سینډینګ کړو شي اول د وړه راشي بیا ورپسې خالي اوکې وایه 10 20 30 40 50 60 70 80 90 وجه مولوی صاحب په دې باندې دا موږ ته شي شو سورټ بای شو دین علم مولوی صاحب لږ بیا پیراګرافونو ته څو پوس پیراګرافونو ته خېجو پیراګرافونو کې لږ خبرې دي زه یم چې د پیراګرافونو دا یو پیراګراف څه نه دا یو پیراګراف دی پیراګراف ولا په لاینونو کې مطلب لږ د سپیس را پیدا شي څومره سپیس غوړه ورو راکوزېږي ویني لاینونه دومره ستر صحیح ده که نه پوه شو مولوی صاحب یا دې کې یم چې نه هغه 1 لاینونه صحیح دي خو دې کې رسم د دغه پیراګراف ته رسم صحیح ده که نه اوس دې پیراګراف ته زه راغلم مثال کې دا پیراګراف زه سلیکټ کوم نو چې دا پیراګراف مې چې کله سلیکټ کړو ځین چې د دې ولا لاینونه کې د لږ سپیس راته پیدا شي مطلب ویني مولوی صاحب ویني صحیح یا ټول لاینونه مطلب ورډ کې د لیکن کړي ځای چې په لکیرو کې د سپیس پیدا شي راته د څومره سپیس ته ورکې لکیرو کې صحیح ده که نه ځین چې څومره سپیس دی وي 1.5 سپیس دی وي او دا پیراګراف زه د دې لاندې پیراګراف نه لږ جدا کوم لکه ډېر ورسره ښاخ راغلی ده نو څنګه چل به وکړي مولوی صاحب دلته به راشئ دغه نه ویني مولوی صاحب لږ جدا شو add space before paragraph what does it mean then remove space before da prima mole se da canale numero 2 poi ci potevo ne mole se di pure da un sarchiu da che paragraph دلته اوس څه ملیر څه پوزیم کنه چې دا یو پیراګراف مهم پیراګراف تا یونیم پیراګراف څنګه کتابو کې مهم مثال کې د ځین چې په بورډر کې باندې شي پوسټ طرف نه دی لاین اور بند راشي سایډ ته لاین غوړې مولای سه لوند طرف نه لاین دي سره غوړې ک پوسټ طرف نه یاد دي چې په مانس کې لاین غوړې دی پیراګراف ته نه ځین چې په مکمل ټیبل کې دی باندې ګورې مکمل ټیبل کې ویني دا پیراګراف او دی پیراګراف ته مکمل ټیبل کې خود باندې کړو دی ټیبل ته رنگ هم راته ورکا څنګه رنگ غوړې مثال کې ټیبل ته مولای سه دا چې رنگ ورکا صحیح یعنی پیراګراف کې ته مونږ دلته مثال کې راځي کې پیراګراف بن شوی مثال کې پیراګراف کې لیکنه ورته بن شي پوه شو په دې باندې یا زده کې مثال کې لیکما دا کنټرول زد وایم زد صحیح ده داسې کړو مولای شي دلته لیکما مثال کې فقيري انسټیټیوټ لکه فقيري انسټیټیوټ ولا اصول دي لرس فقيري انسټیټیوټ دا مولي کلام مولي صاحب او دا مولګ مانس تر راوړل زین چې مانس تر راوړم دا لیکم مانس تر راوړل کنه زه اوس یم چې د لوند چې کوم ټکی کې دی فقيري انسټیټیوټ ولا یا اصول دي یا رولز دي صحیح ده کنه دا مولګ کټاپ زه د فقيري انسټیټیوټ په بریکټ کې باندې چې نور نه پار کړش نو په دې باندې کلیک وکاو راته کړه وته دا مولي صاحب په دې باندې پوښ په دې باندې یا د ذکر نور انټر پوښ مولي صاحب دا باندې حدیث کې نور په بورډر کې څه کار کیږي دا کوم قسم بورډر ته غوړې مثال کې مولای سي مانس کې لکه راغړې څنګه لکه راغړې سې د ډرا ټیبل په خپل ټیبل جوړوي شي ګورې د ځکه ونی ول پین راوخستل شو کنه مولای سي د ځکه ګورې څنګه ټیبل جوړې څومره ټیبل غوړې دا ټیبل غلط راغلی لیکنه ورپاتې دا کنه ټیبل راغلی کنه لیکنه ورپاتې شروع کړه مانس کې ته ټیبل غوړې دی ټیبل نه ور نه شو وته مثال کوئی کلمه ور باندې دا ټیبل شو دا ټیبل ولا غته لی ورته رڅو په دې کې ډېر کور دی ویني د دې کې بل خپل ټیبل ولا خپل غرغله مینو ټیبل څنګه وړي سیده مونږ صاحب د دې کې خپل هوم مینو ته چمو د مونږ هوم مینو کې کورو نو ټیبل مو شو دا مو شو ټو زد او شو ټول د پیراګراف باندې مونږ شو کړې خبره مکمل شي او د ذکر ریکارډینګ هم په ختمې ده نو 43 مونږ سه پوښتنه پرې باندې کنه نو دا موږ سره ټول خبرې وي او د پیراګراف په اړه کې بیا موږ چې شروع کو سټایل نه بعد ایډیټینګ نه به د ذکر څه دا خبره ده پوتې دی ویني موږ چې فرست کاپی به موږ له هوم مینو چې شوا ختم شي سیده پوښتنه